से दिल लगावला के का जरूरी बा, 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 निमन न जदी कैसे दूरी अरे जिया निमन न जदी कैसे दूरी बा। एई में एगो राजीव अंकल खातिर सोहर हो जाओ। हाँ बिल्कुल। सुललनवा अरे भवनवा के भाग जागल हो कि जुग जुगा जिया सुललनवा भावनवा के भाग जागल हो, जुग जुगा जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ए ललना लाल होई हो लवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई हो लवा के दीपक मनवा में आस लागल हो। लाल होई हो लवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुगा जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुगा जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होई हो लवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई हो लवा के दीपक मनवा में आस लागल हो। हम चाहब कि डॉक्टर अंकल और आंटी भी दोनों आदमी स्टेज पर आ जाए। आजू के दीनावा सुहावन रतिया लुभावन हो, आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। आजू के दीनावा सुहावन रतिया लुभावन। आज के दिनवा सुहावन रतिया खाली लुभावन पैसा लुटैला से काम ना चली। ए ललना दीदिया के जन्म में होरी लावा बड़ा सुंदर हो। लला दीदिया के जन्म में होरी लावा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के जन्म में होरी लावा बड़ा सुंदर हो।
खातिर ताली बजा दीजिए।